नमस्कार, में प्रोफेसर सोनिका जसरोटिया, जीडीसी मड़हीन थमां। मेरा अज्ज दा लेक्चर बीए सत्र पंजमें दे विद्यार्थियें आस्तै ऐ, जेह्दा विशे ऐ समाचार लेखन, प्रकार, तत्व ते कला। ते मिगी मेद ऐ जे मेरा अज्ज दा लेक्चर बीए सत्र पंजमें दे विद्यार्थियें लेई लाभकारी सिद्ध होग। समाचार लेखन, ओह्दे प्रकार ते तत्वें ते कला उप्पर गल्ल करने कोला पैह्लें सानूं पता होना चाहिदा जे समाचार होंदे केह् न। समाचार लेखन दे विशे च जानने थमां पैह्लें एह् जानना जरूरी ऐ जे समाचार केह् ऐ। समाचार अंग्रेजी दे न्यूज़ शब्द दा पर्याय ऐ। न्यूज़ मतलब नमां। विद्वानें न्यूज़ शब्द दी रोमन अक्खरें दे आधार उप्पर बी व्याख्या कीती दी ऐ। इस द्रिश्टी कन्नै N मतलब नार्थ, E मतलब ईस्ट, W मतलब वैस्ट ते S दा मतलब साउथ ऐ। इसदा अर्थ एह् ऐ जे चबक्खै दा औने आह्लियां सूचनां समाचार न। समाज च नेहा कोई बी माह्नू नेईं ऐ जेह्ड़ा उस समाज च रौंह्दे होई उत्थूं दियें गतिविधियें बारै जानने दा इच्छुक नेईं होऐ। इ'नें गतिविधियें बारै माह्नू गी समाचार राहें गै पता चली सकदा ऐ ते समाचार जानने आस्तै ओह् म्हेशां जनसंचार जानने आह्ले माध्यम जि'यां समाचार पत्र, रेडियो, टैलीविज़न ते इंटरनेट दा स्हारा लैंदा ऐ, जेह्ड़े ओह्दी समाचार जानने दी जिज्ञासा गी शांत करदे न। समाचार लेखन दा कम्म पत्रकार करदे न, जि'नेंगी संवाददाता जां रिपोर्टर बी गलाया जंदा ऐ। पत्रकार आसेआ जिस घटना गी दिक्खेआ जां समझेआ जंदा ऐ, ओह्दा सूक्ष्म परीक्षण ते विश्लेषण दे आधार उप्पर ओह्दे तत्थें गी संजीदगी कन्नै व्यक्त करना गै समाचार लेखन ऐ। इसदे अलावा समाचार किट्ठे करदे बेल्लै उस दौरान प्राप्त तत्थें दी समें सिर प्रस्तुति गै समाचार लेखन ऐ। इक पत्रकार आस्तै एह् जानना बड़ा जरूरी ऐ जे ओह् जि'नें समाचारें गी किट्ठा करा करदा ऐ, ओह् प्रमाणिक होन, उं'दे च कोई संदेश होऐ, प्रभावपूर्ण होन ते कोई बी सूचना ओह्दे च अधूरी नेईं होऐ। इसदे अलावा समाचार लेखक गी अपने विशे दी पूरी जानकारी होनी लोड़चदी ऐ, तां गै ओह् अपने लेखन कन्नै पूरा न्यांऽ करी सकदा ऐ। डाक्टर संजीव भानावत दे मुताबिक, समाचार लेखन एक विशिष्ट कला है। इस समाचार लेखन को संवाददाता अपनी विशेष पत्रकारीय तकनीक का प्रयोग कर अधिक रोचक तथा प्रभावी बना देता है। अतः समाचार लिखने के लिए संवेदनशीलता, कल्पनाशीलता, भाव प्रवणता, रचनात्मकता और अच्छी रुचियों और वाग्विदग्धता या प्रत्युत्पन्नमति जैसे गुणों का होना आवश्यक है। अर्थात डाक्टर भानावत दे आखने दा भाव एह् ऐ जे इक पत्रकार च समाचार गी रोचक ते प्रभावपूर्ण बनाने आस्तै संवेदनशीलता, कल्पनाशीलता, अपने आप गी समें मताबक ढालना, चमत्कार शैली दा इस्तेमाल ते जवाबदेही जनेह् गुणें दा होना बड़ा जरूरी ऐ। हून अस गल्ल करने आं समाचार लेखन प्रक्रिया दी। समाचार लेखन प्रक्रिया च पत्रकार समें दी म्हत्ता गी समझदे होई खबरां तेज रफ्तार ते घट्ट थमां घट्ट शब्दें च अपने पाठकें जां श्रोताएं जां दर्शकें तगर पजांदा ऐ। समाचार लिखदे बेल्लै म्हत्तवपूर्ण सूचना जां जानकारी गी सारें शा पैह्ले लिखेआ जंदा ऐ। समाचार लेखन च बरतोने आह्ली इस शैली गी उल्टा पिरामिड शैली आखेआ जंदा ऐ। हून अस गल्ल करने आं कि उल्टा पिरामिड शैली होंदी केह् ऐ। एह् समाचार लेखन दी सभनें थमां उपयोगी ते लोकप्रिय शैली ऐ। एह् शैली कथा जां क्हानी लेखन दी शैली दे इकदम उल्ट ऐ, की जे क्हानी जां कथा च क्लाइमैक्स म्हेशां खीरी च औंदा ऐ, पर इसदे उल्ट समाचार लेखन दी शैली गी उल्टा पिरामिड शैली इस करी गलाया जंदा ऐ की जे एह्दे च सारें शा म्हत्तवपूर्ण तथ्य जां सूचना जां क्लाइमैक्स गी सारें शा पैह्ले लिखेआ जंदा ऐ। हालांकि 19वीं शताब्दी च इस शैली दा प्रयोग केईं गृह युद्धें दे दौरान होआ। उस बेल्लै दे पत्रकार युद्ध सरबंधी खबरां टैलीग्राफ राहें भेजदे हे, पर एह् मैंह्गी बी ही ते केईं बारी तकनीकी कारणें करी ठप्प बी होई जंदी ही। उस बेल्लै पत्रकार उत्थूं दियां खबरां भेजने लेई क्हानी दा स्हारा नेईं लेइयै संक्षेप च लिखियै भेजदे हे। एह्दे थमां गै उल्टा पिरामिड शैली दा विकास होआ ते बल्लै-बल्लै संपादन दी सुविधा करी एह् शैली समाचार लेखन दी शैली दे रूपै च बरतोन लगी पेई। हून अस गल्ल करने आं समाचार लेखन दे छे ककारें बारे च। एह् ककार न, एह्दा मतलब ऐ कि इक पत्रकार आसेआ कुसै बी समाचार गी लिखदे होई छे सोआलें दे जवाब देने दी कोशश कीती जंदी ऐ। ओह् छे सोआल न: केह्, कोह्दा, कुत्थै, कुसलै, की ते कि'यां। इ'नें छे सोआलें गी गै छे ककार गलाया जंदा ऐ। इसदे अलावा इ'नें छे सोआलें गी इंग्लिश च पंज W ते इक H दे नांऽ कन्नै बी जानेआ जंदा ऐ। ठीक ऐ, ते पूरा जिन्ना बी समाचार लिखेआ जंदा ऐ, ओह् सारे इ'नें छे सोआलें दे आधार उप्पर होंदा ऐ। समाचार पत्र गी म्हेशां त्र'ऊं भागें च बंडेआ जंदा ऐ: मुखड़ा जां शीर्षक जां इंट्रो, दूआ आई गेआ बाडी ते त्रीया आई गेआ निश्कर्ष। समाचार दे मुखड़े यानी कि इंट्रो च खबरें दी शुरुआत च 35 थमां 50 शब्दें च खबर दी जानकारी दित्ती जंदी ऐ। पैह्ले पैराग्राफ च म्हेशां त्रै जां चार ककारें गी आधार बनाइयै खबर लिखी जंदी ऐ, जि'यां केह्, कोह्दा, कुसलै ते कुत्थै, यानी कि केह् खबर ऐ, कोह्दी खबर ऐ, कुसलै होई ते कुत्थै होई। इसदे बाद समाचार दी बाडी आंदी ऐ, जेह्दे च खबर दा ब्यौरा दित्ता जंदा ऐ, यानी कि बिच्च आह्ला, समाचार दे बश्कार आह्ला हिस्सा। ते एह्दे च की ते कि'यां द'ऊं ककारें दा इस्तेमाल होंदा ऐ। केह् गल्ल होई गेई, कि'यां होई, ठीक ऐ, एह्दे बारे च जानकारी दित्ती जंदी ऐ। इस चाल्ली कन्नै इ'नें छे ककारें दे आधार उप्पर पत्रकार पूरा समाचार लिखदा ऐ। समाचार दे खीरी च निश्कर्ष दिंदे बेल्लै इस गल्ला दा ध्यान रक्खेआ जंदा ऐ जे समाचार च प्रमुख तथ्य दे कन्नै-कन्नै शीर्षक जां मुखड़ा ते निश्कर्ष च तालमेल होना जरूरी ऐ, जेह्दे राहें समाचार पाठकें जां श्रोताएं सामनै इस चाल्ली कन्नै पेश होऐ जे उसी पढ़दे बेल्लै उ'नेंगी समाचार दे निश्कर्ष तगर पुज्जने च मदद थ्होऐ। हून अस गल्ल करने समाचार लेखन दे तत्वें बारे च। समाचार लेखन करदे बेल्लै इक पत्रकार गी जि'नें तत्वें दा मुक्ख तौरा पर ध्यान रक्खना पौंदा ऐ, उं'दा ब्यौरा इस चाल्ली ऐ। पैह्ला आई गेआ सामयिकता। सामयिकता मतलब तत्कालीनता। समाचार दा सारें शा म्हत्तवपूर्ण तत्व ऐ। एह्दे च इक पत्रकार आस्तै जरूरी होई जंदा ऐ जे ओह् अचानक कोई घटित घटना दी सूचना तत्काल अपने पाठकें जां दर्शकें तगर पजाऽ। दूआ आई जंदा प्रमुखता। किश समाचार नेह् होंदे न जेह्ड़े आम दर्शकें ते पाठकें पर अपना प्रभाव पांदे न। इस करी समाचार लेखन जां संकलन करदे बेल्लै इक पत्रकार आस्तै अपने पाठकें दी रुचि गी ध्यान च रखदे होई गै समाचार लिखना चाहिदा ऐ। मसाल दे तौर उप्पर, जिसलै संसद च बजट पेश कीता जंदा ऐ तां पूरे देश दी रुचि सिर्फ बजट जानने च होंदी ऐ। इस करी जनता ते समें दी मंग गी दिखदे होई समाचारें च प्रमुखता दा तत्व होना म्हत्तवपूर्ण होई जंदा ऐ। अगला आई गेआ नवीनता। समाचारें थमां समाज गी नमीं-नमीं जानकारी मिलदियां रौंह्दियां न। नवीनता दा मतलब गै नमां। समाचार च कल्लै दी गल्ल परानी लगदी ऐ। पाठक म्हेशां नमां सुनने ते पढ़ने आस्तै उत्सुक रौंह्दा ऐ। इ'यां बी नमीं खबर दा पाठकें जां दर्शकें उप्पर मता असर दिक्खने गी लभदा ऐ। इस करी संवाददाता गी चाहिदा जे ओह् समाचार लेखन बेल्लै अपने पाठकें जां दर्शकें दी रुचि मताबक नमें समाचारें गी लिखियै उं'दे सामनै पेश करै। अगला आई जंदा विश्वसनीयता। समाचारें च विश्वसनीयता दा पुट होना बड़ा गै जरूरी ऐ, की जे विश्वसनीयता गी समाचार दी आत्मा मन्नेआ जंदा ऐ। इक पत्रकार आस्तै कुसै बी घटना जां सूचना गी स्हेई जांच पड़ताल दे बाद गै समाचारें च शामिल कीता जंदा ऐ, की जे इक बी तत्थ गलत होने पर ओह् समाचार गी बेकार बनाई सकदा ऐ। गलत समाचारें राहें जनता दा विश्वास नेईं जित्तेआ जाई सकदा। इस करी समाचार लेखन करदे बेल्लै सच्चाई ते विश्वास जनेह् तत्थें गी ध्यान च रक्खना बड़ा गै जरूरी ऐ। आत्मीयता। इक पत्रकार गी अपने समाचारें च आत्मीयता दा गुण पाना बड़ा जरूरी ऐ, की जे पाठक म्हेशां अपनी निजी जानकारी आस्तै खबरां दिखदा ते सुनदा ऐ। इस करी संवाददाता गी अपने पाठकें दी रुचि मताबक गै खबरां लिखनियां चाहिदियां न। अगला पॉइंट I गेआ विचित्रता। एह् बी समाचार दा म्हत्तवपूर्ण तत्व ऐ। समाचारें च हैरान करने आह्लियां खबरां पाठक जां दर्शक जां श्रोताएं गी मतियां पसंद औंदियां न ते एह्दे कन्नै समाचारें दी म्हत्ता बी बधी जंदी ऐ। समाज दे हर पैह्लू कन्नै जुड़ी दियां हैरान करने आह्लियां घटनां जां परिस्थितियां इ'नें खबरें दे दायरे च औंदियां न। अगला पॉइंट ऐ म्हत्ता। इस तत्व दे अंतर्गत ओह् सारियां खबरां औंदियां न जेह्ड़ियां किश म्हत्तवपूर्ण विशे कन्नै जुड़ी दियां होंदियां न, जि'यां राश्ट्री ते अंतर्राश्ट्री प्रसिद्ध माह्नू, समाजिक प्रतिश्ठा प्राप्त माह्नू, खेढ, साहित्य, शिक्षा, संगीत, कला आदि खेतरें च अपना मकाम पाने आह्ले माह्नू आदि कन्नै सरबंध खबरां इस तत्व दी श्रेणी च औंदियां न। नैक्सट पॉइंट ऐ समयबद्धता। हर समाचार आस्तै इक समें सीमा निश्चत कीती गेदी होंदी ऐ। अज्ज दी खबर गी कल कोई नेईं सुनना चांह्दा। इस करी जरूरी ऐ जे इक पत्रकार निश्चत समें अंदर गै खबरां अपने पाठकें जां श्रोताएं तगर पजाऽ। अगला पॉइंट, आकार ते संख्या। आकार ते संख्या दा बी समाचारें च म्हत्तवपूर्ण थाह्र होंदा ऐ। जेकर समाचार चुनाव सरबंधी न, तां वोट पाने आस्तै जेकर मती संख्या च लोक आन, तां आकार ते संख्या दी द्रिश्टी कन्नै शैल समाचार मन्नेआ जाग। पर जेकर वोट पान घट्ट लोक आन, तां समाचार गी घट्ट म्हत्तवपूर्ण समझेआ जंदा ऐ। अगला ऐ विवाद। समाचारें च विवाद विशे बी खास थाह्र रखदा ऐ। लोक इस विशे च खास रुचि रखदे न। राजनीति थमां लेइयै फिल्में दी दुनिया च, खेढ-कूद दी दुनिया च कोई ना कोई विवाद पेदा गै रौंह्दा ऐ, जिसी जानने आस्तै माह्नू म्हेशां इच्छुक रौंह्दा ऐ। ओह्दी एह् इच्छा सिर्फ समाचार राहें गै पूरी होई सकदी ऐ। अगला आई गेआ मनोभाव। समाचारें च समाजिक, राजनीतिक जां होर दूए पैह्लुएं दे अलावा मनुक्खी मनोभावना बी समाचार च शामिल होंदी ऐ। मनोभावें सरबंधी समाचार पढ़दे बेल्लै पाठक उ'नें भावें गी मसूस करदा ऐ। इ'नें भावें गी संवाददाता जि'यां लिखदा ऐ, ओह्दा असर बी माह्नू उप्पर इ'यां गै पौंदा ऐ, की जे ऐसियां खबरां समाजिक परिवेश कन्नै जुड़ी दियां होंदियां न ते समाज च जो किश होआ करदा ऐ, ओह्दे बारे च जानने लेई माह्नू म्हेशां उत्सुक रौंह्दा ऐ। अगला आंदा ऐ संघर्ष। बाढ़, तूफान, भुंचाल, दंगे फसाद, अनशन, धरना, प्रदर्शन, हड़ताल आदि ऐसे केईं विशे न जेह्ड़े आम लोकें गी प्रभावत करदे न ते इ'नें परिस्थितियें च कीते जाने आह्ला संघर्ष खबरें दा रूप लेई लैंदा ऐ, जिसी संवाददाता अपने समाचारें च शामिल करदा ऐ। अगला पॉइंट ऐ समें अनुकूलता। समाचार लिखदे बेल्लै इक पत्रकार गी इस गल्ला दा ध्यान रक्खना लोड़चदा ऐ जे ओह्दे आसेआ लिखी गेदी खबर समें दे मताबक होऐ। मसाल दे तौरा पर कुसै पर्व ध्यार कन्नै जुड़ी दी खबर उस बेल्लै दस्सी जंदी ऐ जिसलै ओह् पर्व ध्यार दा समां होऐ। व्यक्तिकता। इस तत्व दे अंतर्गत ओह् समाचार औंदे न जेह्ड़े कुसै माह्नू कन्नै जुड़े दे होन। जि'यां कोई राजनीतिक व्यक्ति कोई भाशन दिंदा ऐ तां ओह् खबर बनी जंदी ऐ। इसदे अलावा जेकर कोई आम माह्नू बी कोई हैरान करने आह्ला कम्म करदा ऐ तां ओह् बी व्यक्तिगत समाचार बनी जंदा ऐ। अगला ऐ समीपता। हर माह्नू अपने लागै होआ करदी गतिविधियें कन्नै पंछानू रौह्ना चांह्दा ऐ। एह्दे आस्तै हर समाचार पत्र च इक प्रादेशिक पेज शामिल जरूर कीता गेदा होंदा ऐ, जेह्दे राहें उत्थूं दे बसनीकें गी अपने लागै होआ करदी घटनाएं बारै अवगत कराया जंदा ऐ। अगला ऐ परिणाम। इस तत्व दे राहें आम लोकें तगर समाज च होआ करदियें हर गतिविधियें दे परिणाम समाचार राहें पुज्जी जंदे न। फ्ही भामें ओह् कोई महामारी दा परिणाम होऐ जां बच्चें दे मतेहान दा परिणाम। समाचार लेखन दे तत्वें उप्पर चर्चा करने दे मगरा हून अस एह्दे प्रकारें उप्पर गल्ल करने आं। समाचारें गी लिखदे बेल्लै केईं हिस्सें च बंडेआ जाई सकदा ऐ। केईं चाल्ली दे प्रकार न एह्दे, जि'यां कि म्हत्तव दे आधार उप्पर। एह्दे च बड़ियां म्हत्तवपूर्ण घटनां, घट्ट म्हत्तवपूर्ण, म्हत्तवपूर्ण ते सामान्य जनेहियां खबरां औंदियां न। तथ्यें दे आधार उप्पर, एह्दे अंतर्गत धार्मिक ते सांस्कृतिक तथ्य, समाजिक ते मानवीय तथ्य, राजनीतिक तथ्य, आर्थिक तथ्य, अंतर्राष्ट्रीय तथ्य ते विज्ञानिक तथ्य आदि जनेहियां खबरां शामल होंदियां न। स्थान दे आधार उप्पर राश्ट्री, प्रांतीय, जनपदीय, स्थानीय ते ग्रामीण सरबंधी खबरां एह्दे च शामल होंदियां न। नवीनता दे आधार उप्पर कल, अज्ज ते औने आह्ले कल कन्नै सरबंधत खबरां एह्दे अंतर्गत आई जंदियां न। समाचारें दी प्रकृति दे आधार उप्पर असमाजिक तत्वें दियां गतिविधियां, राजनीतिक गतिविधियां, न्यायिक समाचार, प्राकृतिक ते अचानक होने आह्लियां घटनां, औद्योगिक ते व्यावसायिक समाचार, राश्ट्री ते अंतर्राश्ट्री गतिविधियां, समाजिक गतिविधियां, मौसम कन्नै सरबंधत खबरां, आतंकवाद कन्नै जुड़ी दियां खबरां, म्हत्तवपूर्ण फैसले ते संसदीय गतिविधियां, फिल्मी दुनिया दियां खबरां, साक्षात्कार, वाद-विवाद, टीवी आदि जिन्नियां बी इं'दे कन्नै सरबंधत खबरां न, ओह् समाचारें दी प्रकृति दे आधार उप्पर एह्दे अंतर्गत आई जंदियां न। अगला आई गेआ जनसंचार माध्यम दे आधार उप्पर। जनसंचार दे माध्यम, जि'यां तुस सारे जानदे ओ, रेडियो होई गेआ, टैलीविजन होई गेआ, इंटरनेट, समाचार पत्र, पत्रिकाएं। जि'यां कि रेडियो आई गेआ, एह् जेह्ड़ा जनसंचार दा सशक्त माध्यम ऐ। पढ़े लिखे दे, अनपढ़, अन्ने, सारे रेडियो च खबरां सुनियै समाज च होआ करदी गतिविधियें बारै सचेत रौंह्दे न। रेडियो च प्रसारत समाचार नापे तोले दे शब्दें च होंदे न, जेह्ड़े सिर्फ 5 जां 15 मिंट च मुक्की जंदे न। नैक्सट I गेआ टैलीविजन। दृश्य ते ध्वनि दे माध्यम कन्नै घटना दा प्रमाणिक ब्यौरा टीवी च सनाए दे समाचारें राहें होंदा ऐ। टीवी च माह्नू खबरां सुनने दे कन्नै-कन्नै उं'दियां तस्वीरां दिक्खियै खबरें दा होर बी मता मजा लैंदा ऐ। अगला आई गेआ इंटरनेट, जेह्ड़ा कि अज्ज युवा पीढ़ी एह्दे कन्नै बड़ी अच्छी तरह वाकफ ऐ। सब जानदे न कि इंटरनेट अजकल सारे इस्तेमाल करा करदे न। इस जेह्ड़ा महामारी दा साढ़ा इत्थै दौर चला दा, एह्दे च इंटरनेट दा ते एह् वैसे बी बड़ा इस्तेमाल होआ करदा ऐ। अगला आई गेआ समाचार पत्र। इं'दे बारे च में तुहानू शुरुआत च इ'यै पढ़ाया कि समाचार पत्र होंदे केह् न। चबक्खै दा जिन्नियां बी खबरां औने आह्लियां न, ओह् सारियां समाचार पत्र राहें गै साढ़े तोड़ी पुजदियां न। नैक्सट I गेआ विशे दे आधार उप्पर। विशे दे आधार उप्पर राजनीतिक, खेढ जगत, आर्थिक, साहित्यिक, स्वास्थ, विज्ञान, आविष्कार, शैक्षिक, समाजिक समस्याएं, फिल्म ते टीवी सरबंधी जिन्नी बी आई जंदियां, खबरां आई जंदियां, ओह् सब एह्दे अंतर्गत आंदियां न। सांस्कृतिक मूल्यें दे आधार पर विकास, फैशन, सैक्स, भ्रष्टाचार, मनोरंजन आदि सरबंधत सारी खबरां सांस्कृतिक मूल्यें दे अंतर्गत आंदियां न। समें ते कलाक्रम दे मताबिक, समें जि'यां आई गेआ सवेरै, दपैह्री, शामीं ते रातीं सरबंधी जिन्नियां बी खबरां। समाचार दे आधार उप्पर सिद्धा समाचार, स्ट्रेट न्यूज़, व्याख्यात्मक समाचार यानी इंटरप्रिटेटिव न्यूज़। सिद्धे समाचारें च कोई तोड़-मोड़ नेईं कीता जंदा, ओह् सिद्धे ते सरल होंदे न ते इं'दे च घटना दा स्हेई-स्हेई तथ्यात्मक ब्यौरा होंदा ऐ, जदके व्याख्यात्मक समाचार च गैह्‌री छानबीन कीती जंदी ऐ। अगला आई गेआ घटना दे आधार उप्पर। एह्दे च आंदे विशिश्ट समाचार यानी स्पैशल न्यूज़, व्यापी समाचार यानी स्प्रेड न्यूज़ ते तत्कालीन समाचार यानी स्पॉट न्यूज़। अगला आई गेआ राश्ट्र दी सुरक्षा ते राजनीतिक गतिविधियें दे आधार उप्पर। एह्दे अंतर्गत चुनाव, चुनावें च हार ते जित्त, नमीं सरकार दा बनना, प्रधानमंत्री, राश्ट्रपति ते मुक्खमंत्री दा चुनांऽ, मंत्रिमंडल दा गठन, संसदीय गतिविधियां, सरकार दा पतन, मंत्रियें दा निष्कासन ते त्यागपत्र, सैनिक विद्रोह, सीमा सुरक्षा ते आतंकवाद, लोकतंत्र दी स्थापना, राजनैतिक, आर्थिक ते सांस्कृतिक समझौता, अंतर्राश्ट्री सरबंध, कूटनीतिक सरबंध ते गल्लां, युद्ध दा ऐलान, सीमा संघर्ष, सीमा पर गतिविधियां, जासूसी कांड, विमान अपहरण, कम्युनिस्ट ते गैर कम्युनिस्ट देशें दियां गतिविधियां, विदेशी परौह्ने, विश्व स्वास्थ संगठन, वैज्ञानिक उपलब्धियां ते परीक्षण, द'ऊं राश्ट्रें दे बश्कार सैन्य समझौता ते उसदे अंतर्गत अस्त्र-शस्त्र देना, शक्ति संतुलन, बहुराश्ट्री कंपनियां ते भारत च नवेश, त्री दुनिया दे देशें ते भारत दी भूमिका सरबंधी जिन्नियां बी खबरां न, ओह् सब एह्दे अंतर्गत आई जंदियां न। अगला आई जंदा समाजिक दिलचस्पी दे आधार उप्पर। उप्पर दित्ते गेदे प्रकारें दे अलावा समाजिक दिलचस्पी ते जागरूकता दे आधार उप्पर समाचारें दा वर्गीकरण कीता जाई सकदा ऐ। पैह्ला आई गेआ भाशन ते विज्ञापन। एह्दे अंतर्गत जनतांत्रिक व्यवस्था च सारें कन्नै संपर्क रक्खने आह्ले कार्यकर्ता, अधिकारियें दे भाशन ते प्रैस विज्ञापन दा खास म्हत्तव होंदा ऐ। इं'दे आधार उप्पर बनाए गेदे समाचार रोजाना जन माध्यमें च शामल होंदे न। अगला आई गेआ असमाजिक तत्वें दियां गतिविधियां। बलात्कार, हत्या, मार-कटाई, छेड़छाड़, चोरी, डकैती, चाकूबाजी, आत्महत्या आदि सरबंधी जिन्नियां बी खबरां न, ओह् एह्दे अंतर्गत आंदियां न। नैक्सट I गेआ अदालती गतिविधियां। जमीन जायदाद कन्नै सरबंधत इक्कै परिवार दे लोक, सांझेदारी च मार-कटाई, जरूरी मामलें च फैसले, धोखाधड़ी, मीसा, DIR ते 144 दे अंतर्गत कीती गेदियां गिरफ्तारियां, स्थानीय, खेतरी ते प्रांतीय मामलें दे फैसले सरबंधी जिन्नियां बी खबरां न, ओह् एह्दे अंतर्गत आंदियां न। आर्थिक अपराध, जि'यां कि sale tax, income tax, smuggling, excise आदि कन्नै सरबंधत घटनां सारियां एह्दे अंतर्गत आंदियां न। अशांति ते उत्पाद, संप्रदायिकता, जाति सरबंधी, खेतरी सरबंधी, राजनीतिक कारणें करी लड़ाई झगड़े ते तोड़-फोड़ सरबंधी सारियां खबरां अशांति ते उत्पाद दे अंतर्गत औंदियां न। यातायात ते सड़क हादसे, पैदल, साइकल, रिक्शा, टांगा, स्कूटर, कार, बस, ट्रक, पानी च, हवा च चलने आह्ले ज्हाज आदि जिन्नियां बी खबरां न, ओह् सारी यातायात ते सड़क हादसे सरबंधत खबरें च शामल होंदियां न। प्राकृतिक हादसे, प्राकृतिक हादसे जि'यां मतलब प्रकृति कन्नै कोई छेड़छाड़, जि'यां कि आंधी, तूफान, पानी, भुंचाल, सुक्का, गर्मी, बाढ़ आदि कन्नै सरबंधत जिन्ने बी समाचार न, ओह् सारे प्राकृतिक समाचारें दे अंतर्गत औंदे न। समाचार दी प्राप्ति दे आधार उप्पर एह्दे च इ'नेंगी तिन्न भागें च बंडेआ गेदा ऐ: प्रत्याशित, अप्रत्याशित ते डाक समाचार। प्रत्याशित समाचार होंदे न कि बक्ख-बक्ख समारोह, गोश्ठियें, जनसभा, विधान सभा, विधान परिषद, लोकसभा, राज्यसभा आदि सरबंधत समाचार प्रत्याशित समाचारें दी श्रेणी च औंदे न, जिसी डायरी समाचार बी गलाया जंदा ऐ। अप्रत्याशित समाचार होई गे, इसी गर्म समाचार यानी हॉट न्यूज़ दे नांऽ कन्नै बी जानेआ जंदा ऐ। हत्या, ट्रेन बस हादसा, प्राकृतिक हादसे सरबंधी जिन्नियां बी घटनां इस श्रेणी च औंदियां न। डाक समाचार, कुतै दूर नगरै च स्थित संवाददाता केई बारी डाक दे जरिए समाचार भेजदे न, जेह्ड़ी थोह्ड़ी चिरै बाद अपने थाह्रा उप्पर पुजदी ऐ। उ'नेंगी गै डाक समाचार गलाया जंदा ऐ। समाचार लेखन दी प्रक्रिया, तत्व ते उं'दे प्रकारें उप्पर चर्चा करने दे बाद हून अस एह्दी कला दे बारे च गल्ल करने आं कि समाचार लेखन दी कला कनेही होनी चाहिदी। समाचार लेखन इक कला ऐ। लेखन दी एह् इक विज्ञानिक विधा ऐ। कुसै बी पत्रकार आस्तै समझना बड़ा जरूरी ऐ जे ओह्दे कोल नजर, चीजें गी समझने ते विश्लेशित करने दी शक्ति दे कन्नै शैल लिखने दी क्षमता नेईं ऐ, तां ओह्दी खबरें दी म्हत्ता घटी जंदी ऐ। इसदे अलावा एह् इक ऐसा विशे ऐ जिसी लिखने आस्तै कवि जां कथाकार होना जरूरी नेईं ऐ। पर एह् बी सच्च ऐ जे बगैर सिक्खे दे ते जाने दे शैल ते ठीक समाचार नेईं लखोई सकदा, जेह्दे परिणाम स्वरूप समाचारें दा छपना बी मुश्किल होई जंदा ऐ। इस करियै अच्छे लेखन आस्तै समाचार दी भाशा सौखी ते शुद्ध होनी चाहिदी, तां जे पाठकें दी रुचि बनी दी र'वै। पत्रकारें गी एह् बी ध्यान रक्खना चाहिदा जे ओह् समाचार लेखन तकनीकी विधा ऐ जां कलात्मक विधा। एह्दे च साहित्य लेखा विस्तार आह्नना, कविता लिखना जां फिर गैर जरूरी विश्लेशन लिखना ठीक नेईं समझेआ जंदा। कुसै बी पत्रकार गी समाचार लेखन दा तकनीकी ज्ञान होना जरूरी ऐ, लेकिन सिर्फ कागजी ज्ञान गै कम्म नेईं औंदा। एह्दे आस्तै जरूरी ऐ जे पत्रकार अपनी खबरें गी बेहतर बनाने आस्तै उ'नेंगी बक्ख-बक्ख चाल्ली कन्नै लिखने दी कोशश करै, जेह्दे कन्नै ओह्दी खबरें च केईं कमियां दूर होई सकदियां न। इक पत्रकार गी अपनी लिखत खबर दे सुधार आस्तै दूए पत्रकारें दी खबरां बी पढ़नियां लोड़चदियां न, जेह्ड़ियां ओह्दे अपने विशे कन्नै जुड़ी दियां होन। एह्दे कन्नै उसी अपनी खबरें दी कमजोरी बारै जानकारी मिली सकदी ऐ। कुल मलाइयै गलाया जाई सकदा ऐ जे समाचार लेखन लगातार प्रैक्टिस कन्नै निखरने आह्ली कला ऐ। शैल लेखन आस्तै वाक्यें च स्पश्टता होना बड़ा जरूरी ऐ। इक पत्रकार गी म्हेशां एह् कोशश करनी चाहिदी जे समाचार लेखन बेल्लै इक ते ओह् विस्तार थमां बचै ते दूआ उसी आम शब्दावली दा प्रयोग करना लोड़चदा ऐ, जेह्ड़ी पाठकें जां श्रोताएं दी समझा च तौला आई जा। इसदे अलावा पत्रकार गी म्हेशां प्रमाणिक स्रोत थमां तत्थें दी जानकारी होनी चाहिदी ऐ ते अपने लिखे दे समाचारें गी बार-बार लिखना चाहिदा ऐ। इ'नें सारियें गल्लें गी ध्यान च रक्खियै गै कोई बी पत्रकार इक सफल लेखक बनी सकदा ऐ। नमस्कार।